डर के हालात कभू नइं बदलही, कभू नइं बदलही। लबारी ए, त कभू नइं बदलहू, तोर परिवार कभू नइं बदलही, तोर परिवार वाला कभू नइं बदलही, तोर परिस्थिति नइं बदलही, तोर करा पइसा नइं होही, तोर कभू बिहाव नइं होही, तोला कभू शांति नइं होही, तें कभू जीवन के आनंद नइं लिहू। मोर बात सुरता रखव, मोर बात सुरता रखव, हर चीज बदले वाले होथे परमेश्वर के अलावा। अउ सबो बदलथे भई, सबो। आओ एक ठन वचन देखथन, इब्रानी 13:5-6। ए शुरू में थोड़किन लंबा है, फेर ध्यान देव, काबर कि बड़ बने है भई। तोर स्वभाव लालच वाले नइं होय, अर्थात लालच, धन लोलुपता, लालसा अउ सांसारिक पदार्थ के मया ले मुक्त होय, अउ जे तोर करा हे, अउ जे तोर करा है, ओकर ऊपर संतोष करो, अउ अपन परिस्थिति ऊपर। तेकर सेती आज आप जे हाल में हव, डरव झन कि वो कभू नइं बदलही। खाली झन कहो, मैं उहीं पर खुशी से रहे वाले हूँ, जिहाँ मैं हूँ, काबर कि परमेश्वर के एक ठन योजना है। अउ बाकी के वचन पर ध्यान दो। काबर कि ओह कहे हे, मैं तोला कभू निराश नइं करहूं, तोला बेसहारा नइं छोड़हूं, मैं तोला, मैं तोला, मैं तोला, मैं तोला बिल्कुल भी अकेला नइं छोड़हूं, न कभो तोला त्यागहूं, अपन पकड़ ढीला नइं करहूं। एकर ऊपर बड़ जोर दे गे हे भई, बहुत जोर दे गे हे एकर ऊपर। वाह, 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 वाह। तेकर सेती डरना नो हे कि परिस्थिति नइं बदलही, काबर कि परमेश्वर के एक ठन योजना है। वचन 6 देखथन। तेकर सेती हमन बेधड़क होके कहिथन कि प्रभु मोर सहायक है, मैं नइं डरहूं, मैं नइं घबराहूं, ना चिंतित होहूं। इंसान मोर का कर सकथे? ओहा कहिस, हमन कहिथन, तेकर सेती ई बड़ जरूरी है। ओह कहिस, भई, हमन ला कहना है, जब अइसे विचार आपके मन ऊपर आके वार करय, त आप अपन मुंह ला खोल के ऊ कहव, जे परमेश्वर ह कहत हे। अपन मुंह खोल के ऊ झन कहव, जे दुश्मन आपके मन में डालत हे, ऊ झन कहव। अब बताओ मोला, का हमन परमेश्वर के प्रतिनिधि करबो या दुश्मन के प्रतिनिधि करबो? आप ला पता है, कतेक कीमती है अइसने बात ला जानना, कतका बने है अइसे बात जानना। आप ला खाली लोग मन ला सुने चाही तो आप समझहू कि ओकर जीवन में समस्या के होना कोनो अजूबा नो है। हमन बहुत आशीषित हवन, पता है आप ला? हमन ला शब्द के अहमियत अउ कीमत ला समझना है अउ जीवन अउ मौत के शक्ति जीभ म है, समझना है। परमेश्वर के वचन दुश्मन के विरुद्ध एक ठन तलवार है। अपन तलवार ला लेवव अउ इस्तेमाल करव। मोला प्रकाशित वाक्य में यीशु के चित्रण मयारू है। वो आगी जैसे आँखी संग घोड़ा ऊपर सवार है। लिखे है कि ओकर मुंह ले एक ठन दुधारी तलवार निकलिस। पता है, ऊ रिहिस परमेश्वर के वचन रिहिस ओ। ओकर मुंह से एक ठन दुधारी तलवार निकलिस। यदि आप एकर कल्पना कर सकव आत्मा म, जब आप वचन ला बोलथव, जिहां तक दुश्मन के सवाल है, यदि विश्वास द्वारा बोलथव, ऊ होथे बिल्कुल तेज तलवार जैसे, जे आपके मुंह ले निकल के ओकर टुकड़ा कर देथे। मोला लगथे, ये सबले कीमती बात में से एक है, जेमे लोग मन ला हमेशा सिखात हूँ। खाली वचन ला जानना काफी नो है, सीखे ल चाही ओला कैसे बोलना है। जब शैतान कहे, "कुछु नहीं बदलही," आप कहो, "परमेश्वर के एक ठन योजना है, ये जरूर बदलही।" ओकर अलावा कुछु लोग मन डरथे कि कभो कुछु नहीं बदलही। अब कुछु लोग मन बदलाव ले डरथे, और बदलाव एकदम निश्चित है। जीवन में बड़ कम चीज चिरस्थायी होथे। आप ला पता है, हमर शरीर बदलथे। का कोनो ला अभी समझ नहीं आइस? ओकर बर समय नो है। बच्चा बड़ा होके घोंसला छोड़थे, कंपनी बंद हो जाथे, इलाका बढ़िया बनथे या फिर बदतर बन जाथे। हमन अपन निर्णय बदलथन, अपन समर्पण बदलथन, चीज के बारे में अपन राय बदलथन। कुछ ऐसे बात होही जेकर बारे में 100% आश्वस्त होही कि वो एक प्रकार के है। अउ अब मैं 2 बरस बाद आप शायद सोचहू, पता नहीं मोला एकर ऊपर कैसे विश्वास रहिस। अउ हमर इच्छा घलोक बदल जाथे, पसंद घलोक बदलथे, चाहत बदलथे भई। फेर जब हमर जीवन म कुछु बदलथे, चाहे वो ऐसे कुछु होए जेला हमन बदले ल नहीं चाहत हन, फेर भी वो बदल जाथे। सबले बने काम ए करव कि अपन मन ला बदल के ओकर संग हो जाओ भई। ओकर से बदतर कुछु नहीं कि हमर मन अतीत में होए अउ हमर शरीर इहाँ भविष्य में कहूँ एक जगह। एक ठन वचन देखथन, जेकर से आप शायद परिचित होहू, फेर मोर विचार ले ओला पढ़ना सार्थक होही। यशायाह 43:18 ले 19। अब बीते हुए घटना के सुरता झन करव, न पुराना बात ऊपर मन लगाव। देखव, मैं एक ठन नवा बात करत हंव, ऊ अभी प्रकट होही, का ते ओकर से अनजान रहू? मैं जंगल में एक ठन रद्दा बनाहूं अउ निर्जल देश म नदी बहाहूं। आप ला बदलाव ले डरना नहीं चाही, अपन ला खाली थोड़किन समय देव। कतेक झन ई बखत बदलाव अनुभव करत हे, अउ बड़ झन ला बिल्कुल पसंद नो हे, बिल्कुल नहीं। एकर से बदलाव रुकही नहीं। तो बने हे, नवा मानसिकता बना लेवव। परमेश्वर में एकर पाछू बात के मुकाबले ज्यादा आनंद उठायल सीखहू, अउ मोला यकीन हे, ये ओकर से बने होही परमेश्वर, जतका ऊ हे, जेला मैं त्यागथों। बदलाव के दौरान हमन बड़ घांव तेकर सेती दुविधा अनुभव करथन, काबर कि हमर एक ठन हिस्सा कुछ नवा चाहत हे, अउ दूसर हिस्सा अभी पुरान के आदी हवय, काबर कि हमन चीज ला मन ले मोह हो जाथे। जब मैं ह उ गिरजा के नौकरी ला छोड़ेंव, जे मैं 5 बरस ले करत रहेंव, मोला पता रहिस कि मोला जाना है, अउ परमेश्वर मोला बलात हे, मोला ऊ काम करे बर, जे मैं आज करत हौं। फेर मैं का बताऊं, मोला बड़ मया रहिस उहाँ के लोग मन ले, उ गिरजा ले, उ संबंध ले, जे मैं ह बनाए रहेंव, अउ नियमित वेतन के आराम ले घलोक, अउ मोला दुख होइस। अउ मैं 3 बरस तक उलझे रहेंव उहाँ ले निकल के, काबर कि मैं नवा यात्रा ऊपर रहेंव अउ थोड़किन अकेला पड़ गे रहेंव, काबर कि मोर संग उ सब नइ रहिस, जेकर मोला आदत रहिस मोला। यात्रा करना मजेदार होथे। ओ, आप नइ जानथव, नवा रद्दा ऊपर अकेला रहेंव। अउ तब सब छोट स्तर ऊपर रहेंव, इहाँ 20 लोग मन होत रिहिस, अउ उहाँ पर 10 लोग होत रिहिस। उहाँ 20 लोग अउ इहाँ 10 लोग। मोला सुरता है, नौ लोग आए रिहिस मोर संग, अउ कोनो बड़े सभा नइ होत रिहिस। तेकर सेती तब मैं जात रहेंव, जब मैं शहर में होथंव, मैं रविवार के गिरजा जाथंव। उहाँ मोर सब मितान होवत रिहिस, बने संगीत होथे, पादरी मन बात करत हे उ जगह के बारे में, जिहाँ ओमन हाल ही में गे रिहिस। ओ, मैं बड़ उदासी अनुभव करतेंव, ऐसे कि मोला हताशा होए लगतिस। ओकर बारे में सोचतेंव, ओ, मैं गलती कर डारे हूँ, मोला इहीं रहना चाही रिहिस। मैं सच में नइ जानत रहेंव, मोर का समस्या रिहिस। अंत में कोनो कहिस, वो एक ठन परमेश्वर के अनुभवी पुरुष रहिस, ओहा मोला कहिस कि ई खाली एक ठन मोक्ष है। आशा है कोनो ला एकर से मदद मिली, जब आप ला पता होए कि आप सही करे हो कोनो नवा चीज डहार बढ़ के, अउ फेर भी आप पुरान इच्छा करथव, तो थोड़किन उलझन होथे भई। ठीक है, हमन सोचथन, मोर का समस्या है, मैं समझेंव, मैं ऊ करथों, जेकर मोर से अपेक्षा है, तो मैं ऐसे काबर अनुभव करत हों भई? आप ला अपन जीव ला आत्मा के बराबरी ऊपर पहुंचे के समय देल पड़थे। आमीन। आप जे लोग मन ला खुद ला प्रभावित करे ल देथव, वो आपके जीवन के सबले जरूरी चीज में से एक होथे भई। मैं ओकर भावना ला ठेस नहीं पहुंचायल चाहत हूँ। मैं अकेला नहीं रहल चाहत हूँ। लोग मन ला अपन जीवन में जहर घोले दे से बने होही, आप कुछ रात अकेला बिता लो भाई। मोर ई कहना है, आप कोनो संबंध बिगाड़त हो, काबर कि वो आपके जीवन में जहर घोलत हे, आप ला फेर भी ओकर कमी अखरही। एकर ये मतलब नो है कि पता है, हमन कष्ट के कमी महसूस करथन, मैं कुछु, हाँ। मैं कुछ बात कहूँ, लोग मन ले बात करत हूँ भाई। ठीक है, खाए के मेज ऊपर ओकर संग बैठे के बजाय, जेला आप अपन दफ्तर के मितान समझथव, अउ एक कूड़ेदान बन के ओकर सबो नकारात्मक बात ला अउ अश्लील चुटकुला अउ गंदा भाषा अउ बाकी जे भी वो आप ऊपर थोपे, आप काबर नहीं वो समय इस्तेमाल करथो अपन खाना खाए बर अउ ओकर बाद लंबा सैर करो, परमेश्वर ले बात करो? फेर मैं कोनो बात ले वंचित रह जाहूं, शायद ऐसे बात होही जे आप ला वैसने वंचित रहल चाही। बदलाव ले डराव झन। बदलाव ले डराव झन। जब मूसा ह मरिस, यहोशू 1 में दिलचस्प बात है, हमर करा बखत नहो, ऊ यहोशू करा गईस, अउ ओहा एक ठन आश्चर्यजनक बात कहिस कि मूसा मर गे हे। यहोशू जानत रिहिस, काबर कि पहिली ले मूसा बर शोक करत रिहिस। फेर जब ओहा कहिस कि मूसा मर गे हे, ऊ ओकर से कुछु ज्यादा कहत रिहिस। ओकर कहना रिहिस, "अब परिस्थिति बदले के समय आ गे हे, तोला एक ठन नवा जिम्मेदारी उठायल होही।" सबो कुछ वैसने नहीं होही, जैसे ऊ अब तक रिहिस। ओकर बाद स्वर्ग ले मन्ना नहीं गिरिस, लोग मन के बड़े होए के समय रिहिस। आपके जीवन में शायद कुछु है, जे बड़ समय ले मरे है, फेर आप ओला फिर भी खुद संग लेके फिरत हो। आप ला पुरान ला छोड़ना है, ताकि नवा पूरा तरह ले दावा कर सके। आप ला मोला देखेल चाही। जब मैं इहाँ प्रचार करत हूँ अउ ऐसे संकेत घलोक दे लगऊँ, मान लेव आप ला ऊ ना मिले जे आप चाहत हो। मोर ई बात सुन के कमरा में हाजिर लोग मन ताली नहीं बजावत हे भाई। काली रात जब मैं पढ़त रहेंव, या शायद ई परसों रिहिस, जब मैं पढ़त रहेंव इब्रानी 11, जे विश्वास के अउ ओकर परिणाम के बारे में है, अउ मैं ह उ पूरा पढ़ेंव, अउ ओकर अनुसार उ सब मर गिस, ओकर विश्वास ह ओला कायम अउ नियंत्रित रखिस, फेर ओह कभो वादा ला प्राप्त नइं करिस। मोर मतलब, उ एमे लिखे रिहिस, जइसे अब लिखे हे। मैं नइं कहेंव कि परमेसर ह ओकर देखभाल नइं करिस, फेर परमेसर के योजना ओकर योजना ले थोड़किन अलग रिहिस भई। परमेसर फेर भी हमन ला एकत्र करना अउ दल के हिस्सा बनेल चाहत रिहिस। वो हमन ला हमेशा वो सब नइं देथे, जे हमन चाहथन। हमन ला ओकर से डरना नइं चाही। हमन ला कहना है, "यदि मोला ये नइं मिले, जे मैं चाहत हूँ, एकर मतलब ये ओकर इच्छा नो है।" का परमेश्वर ऊपर एकर विश्वास करहूँ? यदि मोला वो ना मिले, जे मैं चाहत हूँ, ओकर मतलब ई है कि ई ओकर इच्छा नो है, भई। पर मोला ऊ चाही। ओकर ऊपर से ध्यान हटा के, जे आप चाहत हो, परमेश्वर ऊपर ध्यान लगावव, यहोवा में आनंद लेवव, अउ ऊ तोर दिल के इच्छा पूरे करही, तोर शरीर की इच्छा नहीं। परमेश्वर हमन ला हमर इच्छा के कुछ चीज देथे, फेर ऊ हमन ला हमर इच्छा के सबो चीज नहीं देथे, काबर कि बड़ घाव हमन सही चीज के इच्छा करे जतका बुद्धिमान नहीं होथन। कुछु लोग मन ला कुछु चीज चाहे होही अउ ओह अपन कोशिश के द्वारा ऊ पाए होही अउ ई बखत दिल ले चाहत होही, काश ऊ ओकर करा नहीं होतिस भई। अब ओकर बारे में खाली पछतावा कर सकथो, बने होही। बने होही, परमेश्वर के इंतजार करो। परमेश्वर मोला ये नहीं चाहिए यदि आपकी मोर बर इच्छा नहीं है। अपन इच्छा की चीज ना मिले से घबराओ झन। पौलुस फिलिप्पिया 4 म कहिस कि मैं ह संतोख करेल सीखे हूँ। चाहे मोर करा बहुतायत होय या मोर निरादर होय, काबर कि ओ ह अपन ला परमेश्वर के हवाले करे रहिस। हवाला करना प्रशंसनीय शब्द है। मैं ह 18-20 बरस पहिली सीखे रहेंव, खुद ला पूरे तरह से परमेश्वर के हवाला करना कतका जरूरी है। ऐसे हमन कहिथन, "परमेश्वर, मोला विश्वास है कि मैं ई बखत जीवत हूँ, कि मैं आपके पूरे इच्छा में हूँ। अउ मोर जीवन में जे भी होवत हे, ओकर से आखिर मोर भला होही, कोनो दिन, कोनो तरीका ले ये आपकी योजना होही, अउ ये ही उपयुक्त होही। ई नहीं कि मोला एकर से घृणा हे, मोला बहुत, बहुत घृणा हे, बहुत।" बने हे। ऊपर तीसर लाइन में एक ठन महिला ला मोर संदेश बने लगिस भाई। मोला विश्वास नहीं होवत हे, मोर जीवन में जे होवत हे, परमेश्वर करत हे। मैं नहीं कहूँ कि हमर जीवन में जे भी होथे, परमेश्वर ह करे होथे। फिर मैं एक बात जरूर कहूँ, यदि ऊ ओला हमर रद्दा ले नहीं हटाए, जब हमन चाहेन, तब ऊ ओला कोनो महान उद्देश्य बर इस्तेमाल करे ल चाहत हे। असफलता के डर ले डरव। असफलता के डर। हम सबो से काम म चूक होथे, फिर कोनो ला असफल होए के जरूरत नो है। कोनो काम म चूक जाए से हमन असफल नहीं बनथन। मैं बतावत हों, हमन कब असफल बनथन? जब हमन कोशिश त्यागथन। हमन खाली तब कह सकथन, "मैं असफल हो गे हूँ।" असफलता के डर एक तरह के ठुकराए जाए के डर है। यदि मैं असफल हूँ, का परमेश्वर मोला ठुकरा दिही? लोग मन का सोचही? का ऊ मोला ठुकराही? ऊ का कही? हमन ला साहसी होना है अउ आगू बढ़ के पता लगाना है। मैं इसे बड़ अकन कहानी ला जानथों, फिर सबो बताए के मोर करा बखत नोहे। फिर मैं अतका कहूँ कि मोला सुरता है, अपन जीवन में बड़ घांव बड़ डरात रहेंव अउ आगू बढ़ के विश्वास के वो कदम उठाए रहेंव। बड़ घांव परमेश्वर के दया ले मोला सफलता मिले रहिस। बड़ मौका ऐसे रहिस, जब मैं कुछ करे के कोशिश करते, फिर मोला सफलता नहीं मिलिस। तो हमर मा ई जाने के विश्वास होना है कि मोर से भूल हो गे हे परमेश्वर। मैं ह सोचे परमेश्वर अगुवाई करत हे, पर ऐसे नहीं रहिस। सो, ओला झाड़ देवव अउ आगू बढ़व। एक ठन भूल ला अपन जीवन के अंत झन समझव। यदि आप सोचो, आप परमेश्वर ले सुनथव, पता लगे ये गलत रहिस, तब बाकी के जीवन में झन सोचो कि परमेश्वर ले सुन नहीं सकथव। कोनो भी परमेश्वर ले पूरा तरह ले सुन नहीं सकथे, कोनो भी पवित्र आत्मा ले 100% अगुवाई नहीं पा सकथे। हमन सीखथन, मैं आक्रामक मसीही बने बर प्रोत्साहित करहूं। आप सोचो, मैं आखिर का बात करत हूं भाई? मत्ती 11:2 देखथन, चलो। साहसी, आक्रामक। 1 यूहन्ना बपतिस्मा देवाले के दिन ले अब तक स्वर्ग के राज्य पर जोर होते रहे हे, अउ बलवान ओला छीन लेथे। एक ठन अनमोल इनाम के तौर ऊपर परमेश्वर के राज्य में हिस्सा प्राप्त करथव, उत्साहपूर्वक अउ कड़ा मेहनत ले। यदि आप ई दो ठन शब्द के अध्ययन करहू, आक्रामक अउ जोर अउ आक्रामक, ओकर दू अलग-अलग मतलब है। ई दू अलग-अलग यूनानी शब्द है। पहले वाले स्वर्ग के राज्य ऊपर जोर होत रहे है, ओकर अर्थ है हमला, दुश्मन के हमला। अउ आक्रामक के मतलब है बलवान अउ कर्मठ। स्वर्ग के राज्य ऊपर जोर होत रहे है, अउ बलवान महिला अउ पुरुष ओला छीन लेथे अउ अपन जीवन म आनंद उठावत हे। डरपोक नहीं, डरपोक नहीं, भीरू नहीं, कमजोर नहीं, कायर नहीं, नकारात्मक नहीं, समस्या ले डरे वाले नहीं भाई, बदलाव ले डरे वाले नहीं, पर हिंसक, निर्भय, साहसी, अइसे जे कहे, "मोला परमेश्वर ऊपर विश्वास है अउ मैं डरे नहीं हूँ आगू बढ़ के पता लगाए बर कि का मैं परमेश्वर ले सुनथों या नहीं।" मैं ह ओकर से बड़ पहिली टीवी ऊपर आए के कोशिश करे रहेंव, जब परमेश्वर ह मोला आज्ञा दिस। हमन ह एक छोट स्टूडियो किराया म लेन, सेंट लुई के एक ठन वैगन स्टेशन, अउ मैं टॉक शो करे वाले रहेंव। उहाँ तीन-चार कर्मचारी मन ला ले गेंव, ओमन ला बैठना रिहिस, अउ ओला प्रोग्राम के होस्ट बन के ओकर मन से सवाल पूछना रहिस, इंटरव्यू लेना। फेर अइसे होइस कि मैं ह सवाल पूछतेंव, खुदे जवाब देतेंव, अऊ ओमन करा उहाँ सजावटी सामान के जइसे बइठे रहतिस। अऊ पहिली तो परमेसर के इच्छा नइं रिहिस, तो पता हे का होइस? 6 महीना तक टीवी ऊपर आए के बाद मोला खाली एक ठन चिट्ठी मिलिस। ओमे बिल्कुल पइसा नइं रिहिस। फेर जब परमेसर द्वार खोलिस, ओकर महिमा होय, मानो बाढ़ आ गीस। सो मोर संग अइसे होए रिहिस, अऊ मोला अफसोस नो हे कि मोला ऊ अनुभव होइस, काबर कि बड़ घांव जब परमेसर आप ला कुछु करे बर बलाथे, आप समय के बारे म उलझ जात हव। आपके भीतरी एक ठन सपना उमड़ रहे होथे, अऊ आप सोचथव, "का मोर से ई करे के आसा हे या मोर से ऊ करे के आसा हे?" मैं अतका कहूं, आगू बढ़व, पता लगाव। यदि आप लाल समुद्र म गोड़ रखव अऊ ओमे रद्दा नइं बनय, त पाछू हट जाव। ये समझना अतका कठिन नो हे। जादा ले जादा आपके गोड़ भीग जाही भई। फेर अपन सबो जीवन उहीं खड़ा रहिके लाल समुद्र ला देख के झन कहो कि मोला पता लगाए में डर लगथे, ओमे रद्दा बनही कि नहीं। देखो, मैं लाल समुद्र में रद्दा बनाए के कोशिश करेंव टीवी में जाके, अऊ परमेसर के समय ले थोड़किन पहिली जब वो रद्दा बनाइस, परमेसर आप ऊपर अनुग्रह करही अऊ आप बर रद्दा बनाही। अब ध्यान ले सुनो, जे मैं कहूँ, परमेसर अनुग्रह करही, आप बर रद्दा बनाही। फेर ध्यान देव, आप ला उहाँ खुश होए ल होही, जिहाँ आप हवव। ओ, आप एकर बारे में उत्साहित नहीं हो, लगथे सांप सूंघ गे हे। मैं कहेंव, परमेसर आप बर रद्दा बनाही अऊ आप पर कृपा करही, त आप सब अइसे करथव। फेर आप ला उहाँ खुश होना हे, जिहाँ आप हव। हाँ। अऊ सातवां अऊ अंतिम डर, जेकर बारे में बताय ल चाहत हूँ, वो हे व्यथित होए के डर। डर कि कोनो हमर लाभ उठाही। अइसे जीना बंद करव। सुरता रखव, आप ला व्यथित होए से डरना नहीं चाही। मैं पहिली ले बता सकथंव कि आप ला दर्द होही। अइसे डर ला खुद ला नियंत्रित झन करे ल देवव। लोग मन मोला इस्तेमाल करही। कोनो मोर बारे में नहीं सोचही। सबो मोला भूल जाही। मोला दुख पहुंचही। लोग मन फायदा उठाही। अइसे झन जीवव। कहो, "परमेसर, मोला आप ऊपर विश्वास हे। यदि मैं खुद ला आपके बलवंत हाथ के नीचे विनम्र करहूं, आप ऊपर विश्वास करहूं परमेसर, यदि मैं अपन देखभाल के कोशिश त्यागहूं, त आप मोर देखभाल करबो। यदि मैं अपन रक्षा के कोशिश बंद करहूं, त आप मोर रक्षा करबो।" अतका ही नहीं, मैं ह बड़ पहिली समझ ले रहेंव कि यदि मैं लोग मन ले निपटहूं, त बड़ घाव ठेस लग जाही। फेर पता हे, स्वस्थकर्ता हमर भीतरी रहिथे। जइसने हमन ला ठेस पहुंचे, हमन ओकर करा जाके कह सकथन, "परमेसर, यकीनन आप ई घाव चंगा करहू, फेर मैं डरत होए नइं जीहूं।" मैं 1 पतरस 5:6-7 ले खतम करत हंव, चाहत हंव ओला देखेन। अब ई मोर आखिरी टिप्पणी हे। तेकर सेती परमेसर के बलवंत हाथ के नीचू दीनता ले रहो, जेकर से ऊ तोला उचित समय ऊपर बढ़ावय। अऊ अपन सबो चिंता, सबो भय, सबो परेशानी, फिकर एकेच घांव हमेशा बर ओकर ऊपर डाल देवव, काबर कि ओला तोर ध्यान हे। अपन चिंता करे के कोशिश छोड़ देवव, छोड़ देवव परमेश्वर ला, परमेश्वर बने ल देवव। आमीन। मैं चाहत हूँ आज के शिक्षा आप ला बने समझ देवय कि हमन विश्वास द्वारा वो बने चीज स्वीकार करत हन, जे परमेश्वर हमन ला देल चाहत हे। फेर हमन वो बुरे चीज घलो ग्रहण करथन, जे शैतान हमन ला दे के कोशिश करथे डर द्वारा। तेकर सेती हमन ला परमेश्वर ऊपर विश्वास करना हे। हमेशा डर के विरोध करे में मदद होथे। परमेश्वर मया करथे अउ नइ चाहथे आज डर या कोनो अउ चीज ले पीड़ित होवन, ना एक डर के कारण आप अपन नीति ना प्राप्त करो। यकीनन आप प्रोग्राम के आनंद उठाए हव, फेर मैं आप ला ज्यादा बताय ल चाहत हूँ, ई विषय ऊपर जे मैं चाहत हूँ कि आप सुनो। आप शायद कभू नइं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।